नमस्कार बंधुरा अमृत कुम्भ चैनेले आपनादेर सबाइके स्वागत। आज के छानार एक रेसिपि एनेछि छानार कालिया। सम्पूर्ण निरामिष छानार कालिया शेष पर्यन्त देखार अनुरोध रइल। रेसिपिर जोन्नो आमि 1 लिटार दूधेर छाना नियेछि। छाना काटानोर जोन्नो आमि लेबुर रस व्यवहार करेछि, आपनारा भिनिगार व्यवहार करते पारेन। छानाटा जल झरिए छेके निये आमि एकटा बाटिते नियेछि, तारपर हाथ दिये एटा गुঁড়ো गुঁড়ো करे दिচ্ছি। डालागुलो आमि भेंगे दिচ্ছি। छानाटा हाथ दिए एकटू झुरझुरे बानिয়ে নিলাম। দুটো টমেটো আর 4টে কাঁচা লঙ্কা নিয়েছি, এগুলো আমি পেস্ট করে নেব। আদা বাটা আমার আলাদাভাবে বানানো আছে, আপনাদের যদি সেটা না থাকে তাহলে টমেটো কাঁচা লঙ্কার সাথে 1 ইঞ্চি আদা বেটে নেবেন। কড়াইতে সাদা তেল গরম করতে দিয়েছি। কিছু গোটা গরম মশলা যেমন দারচিনি, লবঙ্গ, গোলমরিচ আর ছোটো এলাচ একটু থেতো করে নিয়ে গরম তেলে দিয়ে দিলাম। टमेटो काँचा लंका बाटाटा दिए दिलाम, दिच्छी आदा बाटा। तेलेर मध्य आदा टमेटो काँचा लंका खूब भालो करे मिशिए नेब। तारपर दिए देब एर मध्य परिमाण मतो नुन, दिच्छी परिमाण मतो हलुद, सामान्य लाल लंकार गुঁড়ো दिलाम और दिच्छी काश्मीरी लंकार गुঁড়ো अल्प परिमाण। ग्राइंडार जार धोया जल अल्प दिए दिलाम। तारपर मशलाटा कषते थाकबो तेल छाड़ा पर्यन्त। रेसिपिटी शेष पर्यन्त देखार पर भालो लेगे थाकले एकटा लाइक अवश्यई देबेन और जारा एखोनो सबस्क्राइब करेननि तादेर काछे अनुरोध रइल चैनलटिके सबस्क्राइब करार। मशलाटा पुरो कषा हये गेछे, तेलटा छेड़े दिएछे। एबारे एर मধ্যে दिए दिচ্ছি छाना। एरपर छानाटा मशलार साथे मिशिए नेब। छानार साथे मशलाटा मेशानो हये गेले दिए देब खानिकटा जल। এই অল্প জলটা ছানার সাথে মিশিয়ে নিয়ে ঢাকা দিয়ে দেব। ঢাকা দিয়ে মিনিট 3-4 রান্না করে নেব। ছানাটা নুন আর মশলার সাথে ভালো করে সেদ্ধ করে নিলে ছানাটার টেস্ট বেড়ে যাবে। মিনিট 4 পর ঢাকা খুলে দিয়ে দিচ্ছি 1 মুঠো কিশমিশ, দিয়ে দিলাম গোটা কয়েক কাজু। কাজু কিশমিশ ছানার সাথে মিশিয়ে নিয়ে দিয়ে দিচ্ছি সামান্য পরিমাণ চিনি और शेषे दिए दिलाम 1 चामच भाजा मशला। धने जिरे और मौरी दिए मशलाटा बानिয়েছি। मशलाटा भालो करे छानार साथे मिशिए निलाम। ओपर थेके छड़िए दिচ্ছি कয়েক फोटा घी। डेस्क्रिप्शन बक्से घी रेसिपिर लिंक देওয়া থাকবে, ওখান থেকে পেয়ে যাবেন। ঘিটা ভালো করে মিশিয়ে নিয়ে কড়াইটা ঢাকা দিয়ে গ্যাসের ফ্লেমটা অফ করে দেব। স্ট্যান্ডিং টাইমে 5 মিনিট রেখে পরিবেশন করছি। ওপর থেকে কিছু কুচনো ধনেপাতা ছড়িয়ে দিচ্ছি। ধনেপাতাটা অপশনাল, চাইলে রান্না শেষে গ্যাস অফ করার আগে ধনেপাতাটা মিশিয়ে ঢাকা দিয়ে 5 মিনিট স্ট্যান্ডিং টাইমে রেখে দেবেন। এটা রুটি, লুচি, পরোটা সব কিছুর সাথেই খেতে পারবেন। আজ এই পর্যন্ত, ফিরে আসবো অন্য রেসিপি নিয়ে। সবাই ভালো থাকবেন, ধন্যবাদ।